पुपू पुपू आंक घरे कहीं ना तू आंक घर कहीं नुचिचु हैं कहीं नुचु एठी देखा ना वर्षा हो हैं झिपी झिपी वर्षा पकाउछ ना तू कहीं एठी आसुचु आ एठी वर्षा हबन ना घर को तू कहीं आसी लुचिचु एठी तू एठी कौन पे आसी लुचिचु कोना कौन मुझे केतले पिटिनी एबे हो घर को मा आउरी मारी तम बाड़ी रखी पुपू तू कौन होजु पुपू हाँ आज्ञा कहबू मुझे तो कौन मना कनी आज्ञा कहनी बोली पुपू घर को जीवु ना जीवुनी जीवु